संत पोथी नामे सार, महिमा अपार छे। निराकार कैसे हरी तू तो आकार छे। घणो भक्तन तारो याती घणो प्यार छे। वेदन जीता दो चार। ए उलो रे किरा विचार। अरे गुजराती कहते हरी दिया न तो हाथ है। ए गुजराती कहते हरी दिया न तो हाथ है। याती काय तो उतारो हरी तारो द्वार छे। ग्रंथ पोथी नामे सार, महिमा अपार छे। निराकार कहते हरी तू तो आकार छे। घणो भक्तन तारो याती घणो प्यार छे। ए दादा जी तारो द्वार। ए उलो रे किरा विचार। आओ। कुण वेतो? गुजराती। गुजराती। पण वेतो एक मनक्या। मानवच वेतो नी। भाषा कुणसी भी हो, कर्नाटकी हो, कन्नाडी हो, तेलुगु हो, आणि ओर नंतर मराठी हो या हिंदी हो, हे मनक्या तो अनेक भाषा माहिर, पण मार्गदर्शन एकच। भक्तीरो सार का। बरोबर छे का नी? तो गुजराती कहते हरी दिया न तो हार छे, आती कहा जोऊं तणो हरी तारो द्वार छे। ग्रंथ पोथी नामे तारी महिमा अपार छे। निराकार कहते हरी तू तो आकार छे। सणो भक्त नती तारो अति घणो प्यार छे। तो बे दन छी तारो। आपण कतरा दनेरे पामण छा? आपण फक्त सातच दने मरेवाळे। बरोबर छे। 15 एक दने ती एखादी बाल बचार वाया जर ह्यो तो पांडू पचू आगलो काई कर रे? वा वा, विद्वान हो तो काईच कोनी करेवाळो। छे कोनी? हा। तुम्हारा सातच दनेर पामण छा आपण। हा, हा। कारण की रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार। वा रे वा। आणि आज काय आयवाळो छे? बुध रविवार। रविवार आयवाळो छे। हा। तो सात दने आपण जरूर जायवा। जरूर जायवाळे छे। हा। तो ई बरोबर छे का नी? हा। तो ओरे करता केवी जबिया संत आपणे मार्गदर्शन कीदे। तो एक तीसरो संत वेतो। ऊ तीसरो संत, ऊ कुण वेतो? उत्तर महाराष्ट्र, खानदेश विभाग, आणि ओर भाषा वेती अहिराणी। अहिराणी भाषा माई भक्तीरो सार दकालो। तो कु दकालो? अहिराणी सांग देवा तुला सेना मोठा नाव। अहिराणी सांग देवा तुला सेना मोठा नाव। काय सांग बोले बरे तुला बान मन भाव तीर तकता। तीर म्हणू गाव गाव दिया मान तुला बिना भाले नाही कोठे गाव सर्व जागे तुझं हरी तुझं जाणे तुझं नाव। तुम्ही चरणी नाव यावे। ए उन्होंने किया विचार। आई राणी सांग देवा तुला सेना मोठा नाव। ए आई राणी सांग देवा तुला सेना मोठा नाव। काय सांग तोंडवरी तुला बर मना भाव तीर्थ कथा मी तिरी म्हणू गाव गाव दिया मान तुला बिना माने नाही कोणी गाव सर्व जागी तुझं हरी तुझं जाणे तुला। तुम्ही चालनी नावा यारे चाल। बोल उन्होंने किया विचार। आओ। आई राणी सांगे देवा, तुना सेना मोठा नाव, काय सांगू तोंडेवरी, तुनावर मना भाव, तीर्थ कथा, फेरी उनु गाव गाव, दिया मान तुना बिना मारे नाही कोठे ठाव, सर्व जागी तूच हरी तूच जाणे। तो डुबी चालनी कुणशी? ई देहरूपी नाव डुबे लागी। तो येन डुबे मत द, जन्म मळो छ तो वरच करता। केरे करता जन्म मळो छ? बरोबर छे का नाही? कारण की लक्ष 84 योनी भोगुनी लागे मानवाचा हार। ए मनक्या, तू आज मानवेर जीवनेर माय आमेलो छे। तार पुण्याई, याडी बापेर पुण्याई, एरे जोरे पर तू आज मनक्या बनगो छे। अन जर कधी देवेन भुलरो वीस, ए मनक्यार माई जर कधी देव न देखरो वीस, तो जीवन कोई कामेर छे? छे काई? आया जन्म का व्यर्थ। तो एरे करता केवी छा, ओरे करता केवी छा, तो देखो चौथो जे वेतो। कोण वेतो? हा? तो चौथो संत वेतो मराठवाडारो। ओर भाषा वेती मराठी। तो मराठी माई ऊ सुद्धा आपण मार्गदर्शन दिनो। तो को दिनो मालूम छे काई? मराठी म्हणे देवा तुझे संकट समय जेव्हा संकट होतो। तुमचे फार आभार, भक्ती बिना नहीं सार। उन्होंने किया विचार, भक्ती बिना नहीं सार। तो महाराज, करतानी आपणेन ए संत महात्मा केन चले गे आणि उंदुर केनेर माई जर कधी आपण चालिया तो आपण जीवनेर भलो हे शिवाय रेवाळो, जीवनेर हित हे वाळो। हे वाळो म्हणजे हे वाळो। हे वाळो, पण ओन करे वाळो चाव छ, न तो हमारो जीव आबाल माती केरे थे, अब अतरा तुरेती भजन सांभळेन कसा जाया? मार तो बागायत घणो दूर छ। वा, वा। महाराज, वेळ काई घडी घडी आव छ काई? कोनी, कोनी। आये नी। पण भगवानेर कार्यार निमित्तेती सत्संग सांभळेन मळ। वा, वा। भगवानेर कार्यार निमित्तेती प्रवचन सांभळेन मळ। भगवानेर कार्यार निमित्तेती भजन सांभळेन मळ। भगवानेर कार्याती ओर निमित्तेती कीर्तन सांभळेन मळ। आणि ईच आपणेर माई, न तो संसार छेनी असावे आणि असूनही नसावे। संसार हेतानी न वेणो। तो मार याडीनेन गीदेर माई केन जामेली छ। पांडू, मार याडीनेन गीदेम केन जामेली छ। काई केन जामेली छ मालम छ काई? अरे वा, मालम छ, मालम छ बापू, जे वेदेम छे, जे वनुर गीदेम। गीदेम छ। जे वेदे माई छे नी, वनुरे गीदेर माई छ। तो देखो, काई कच? ससराजी धुळियाचा हेगो, ससराजी धुळियाचा हेगो। ससराजी पतोळो हेगो, ससराजी पतोळो हेगो। ससराजी धुळियाचा हेगो, ससराजी पतोळो हेगो। पण आदो डील वगाडो जी ससराजी बहू बिगाडो। पांडू, ओ मार याडीन कळो रे। कळो, कळो। पण येन कोनी कळो। कोनी कळो। कळो काई? कोनी कळो। आज भी देखल। मार याडी नेनून भेने नेनून कळो। काई कळो? हरतालिकान जायरो। मालकेन घर में जायरो। अन गौताळ्यान धाकेरो। हा। मालकेन घर में जायरो। हा बा। अन हरतालिकान गौताळ्यान जायरो। जायरो। कोनी रे? हा। पांडू, एवढी बाई जाई। जाय नी, जाय नी। हा। बाई जाव छो, एवढी बाई? हा? जाव छो काई? हरतालिकान का जाव छो तो? हरतालिकान कसे करता जाव छो? रुसून जाव, जाव। एक बाई डबल केना की, बाकी जको हरतालिकान जाव छा आणि काई बाई जको रुशीन जाव छा। आप जाव रुशीन का जाव छो? मालम छे। गीत घडी बरोबर। हे निर्णय लेला। अरे। कारण हरतालिकान मार बाईनीन जाव छ। जाव छ। जाव छ नी? हा। हा। तो हरतालिकान जायेर कारण काई छ? काई छ? पती करता जाव छ। पती करता जाव छ। जाव। अब हरतालिका तमने एक नियम के जाव छु मा। काई? हरतालिका पार्वती किदी। किदी। हरतालिका कुण किदी? पार्वती। पार्वती किदी। पण उ कुमारी वेती जना किदी। वा, वा। वायावाली कोनी किदी। कोनी। उ कुमारी वेती, हा। जना हरतालिकार व्रत किदी। हरतालिका देवीरो व्रत किदी। आणि ओ टाइमेन शिव पती मानी। वा रे। भगवान शिवेन। हा। तो टाइमेर माई, हा, हरतालिका देवी प्रसन्न वेर बाद, हा, पार्वतीन भगवान शिवच पती मळगो। मळगो, मळगो। ओरे करता हरतालिका किदी। वा रे। अब तमार दीदी चार चार बाल बच्चार याडी छा। हा। दीदी चार चार बाल बच्चार याडी छा। हा। अन अब हरतालिका तमने पती ऑलरेडी छ। तो भी। तो भी आपण हरतालिका देवीरो व्रत कराचा। हरतालिका देवीरो व्रत करणो हमारी जे कुमारी छोरी पोरी छा, येनून हरतालिका देवीरो व्रत करेन लगा। कारण की जेने करतानी वनून पती आचो मळच। बरोबर छ का नी? वोन हरतालिका देवी। दूसरी बात, मारी एक भेन के लागी, हम रुसीन जावाछा। तमने रुसीन जाय काई कारण? मारी बात क्यों काई? कोनी। कोनी केवा। नानक्या स्वरूप। मारी याडी म्हणे की, बेटा, आज जे छ नी, म काई जेवण बनावाळी कोनी। तार बाप न तू छ नी, हा? वत काकार घर खाली। पांडू, म मारी याडीन पूछो। या, तू आज बाटी लगवान बनारी कोनी, तू कीची काकार घर खालो, येर लारे कारण काई? याडी के लागी, ए बेटा, तोन काई कळेवाळो छेनी, म केरी वतरा सांभाळन वर घर जातानी जेवण करला बणा मेली छी। वा, वा। पांडू, मन काई कळो पण। कोनी कळो। नानक्या स्वरूप। हा वा। अब ये काई वात काई मालम रच काई? कोनी। कोनी। पण शेवटन याडी कोळे माईन बोली। वा, वा, पडदा माईन बोली। बेटा, मापर कला को कागला बेटी। हा वा, हा वा। काई बेटी? कागला बेटी। हनु कोळे माईन बोली। वा रे। हा। तो महाराज, मने ये वात कळी कोनी। कोनी। तो देख महाराज, पण वो टाइमेन ऋषी पंचमी मालम कोनी। हेती। असो वाटतानी चलेगी। तो 5 दन याडी केवाई। हाव। भांडा बासन भार कसन मेल दिनी, ये बाई दुसरी घरे माई लातानी मेल दिनी बे। बाटी लगवान कोनी किदी, पाणीन हात लगाई कोनी। कोनी, कोनी। लगाई काई बाई? कोनी। कोनी लगाई। करतानी म्हणून ऋषीन जायर संबंध कोनी आयो। आप सारी हामळ घोटा घोळो न को कतेरो तेली भियान भी कोनी कळी। स्वतः बी नरके मन भिया बी नरके। वर करता जर कधी समजले रो, बाई ऋषी पंचमी जारी छ क समजले काहीतरी घरे माई घर घोटाळो। हा? हा। आज जर बाई ना की, तो पछी वो माटी छाती काढन कछ की मार बाई विद्वान हुशार। गीच कोनी। बरोबर छ का नी? हा। येन कछ नियम। वा वा, आपली हुशारी ती बोडी बाई। नियम। हा। आणि ई नियम बोडी बाईन मालम वेतो। जना ससरेन की ससराजी तम एक काम करो। काई? काई? ये प्रपंच पर घणो जीव छ नी तमारो। हा। तो पछी एक काम करो, काई? मार करता छ नी, पटोळो लेन डिग्या। पटोळो नाम चीज ई तमने ना अब समजा जुनी बाईन मालम, ये नवीन बाईन मालम। छे। अब नवीन बाईन पूछो, बेना पटोळो केन कछ। मालम छे। आगले जमाने मा याडी फेटिया पेरती ती, हा। मसरू फेटिया, हा। पटोळे फेटिया। ये बात रेती। हा। तो पांडू, हा। तो बोडी बाई हुशार, वा। ससरेन के लागी। काय? ससराजी धुळिया जा आणि मार करता पटोळो लेन दे। महाराज, हा। तो लायो तो लायो, पण आधो दिल उघडो वेगो। जना ऊ बोडी बाई के लागी, ससरेना आपण संसार पूरी जिंदगी चली गया है। हा। तार बेटार चले जाय, तार पोतेर चले जाय, पंतूर चले जाय, सारी जे भी काही तार वंशावळी जते तोडी छ पृथ्वी सूर्य चांदा, वते तोडी जर कधी समजा, ये संसार करेल लागिये, तो संसार काही कधी पूर्ण वेन रकामो छे नी। पता पूरो जर कधी करेल वे, तो परमार्थ कर। पूरो करेल वे, तो परमार्थ। परमार्थ कर। संसार मनक्या करलच, पण परमार्थ करतो आय नी। पण करे पुरता भजन कीर्तन सत्संग प्रवचन येरे माध्यमे मा आतानी बे। तो महाराज, आपण चार पगेर स्टेज पर उभरेतानी आपण जेको कीर्तन भक्ती कररे छा। अभी ये जे बेठे छ नी, ये श्रोता, ये श्रवण भक्ती कररे छ। पण आपणे पेक्षा श्रेष्ठ वो छ का आपण? वोच बापू, वोच। वोच श्रेष्ठ। जमींदार वोच। जमींदार छो। जमीने पर बेठे छो, जमींदार छ। आपणो पाया जर कधी तुटगो तो कना खसक जाय जर। हो, आपण चार पगेर चौकीदार छा, चौकीदार। छे कोनी? तो आपण कंडू शकाछा, पण वो बाकी कंडू शके नी। बरोबर छे की नी? कोनी कच विद्वान। तो वो टाइमेना ए प्रपंचेरे संदर्भे माई बोडी बाई पुत्री छ। बोडी बाई काई कछ? आप तम संसार पूरो करेल निकळे छो नी ससराजी। अब एक काम करो, ससराजी परणा जाएगा, ससराजी परणा जाएगा। ससराजी पावणी आएगा, ससराजी पावणी आएगा। ससराजी पामणी लायगो, पण आदो चुंडो वगा। ससरो लायो, बोळी करता पामणी। पण जना बोळी ओढन देखी, तो आदो चुंडो। जना पछू बोळी बाई के लागी, ए पप्पा। पप्पा कहते थे क्या? अगले जमाने में पप्पा कोनी कहते थे? पण आबेर जमाने में कथे नी रे? आबेर जमाने में पप्पा कहते, आंग बापा कहते थे। आंग बापा कहते। वाह, वाह। किंवा वडारी कहते। आबेर जमानेर माई? आबेर जमानेर माई देखो, सासून काई कछ? मम्मी। मम्मी। आन ससरेन काई कछ? पप्पा। पप्पा। अबे मम्मी न पप्पा कनाती येनूर जन्म हेव रे? वा, वा, कदेती नाम कत पडी इथं? येनूर जन्म कनाती हेव? कनाती हेव, तू का हमने नाम सांभळा था? पांडू, देखो, ये भारत देशेर संस्कृती। हा। कोणत्या देशेर? तर भारत देशेर संस्कृती, ये भारत देशेर माई आवगी। बरोबर छे का नी? हा। आणि आपणी संस्कृती भुलाय लागी। आज आपणे संस्कृतीर गरज छे। अरे वा। आपणी संस्कृतीर गरज छे। संस्कृती जतन करे तो आरक्षण मिळे। बरोबर छे का नी? हा। संस्कृती तम जतन करियो तो तमने ना जरूर आरक्षण। आरक्षण मळे। महाराज, हैदराबाद गॅजेटेर ओर माई जे नोंद छे, करतानी मार बंजारा समाजेन ST म नाकेरो ही एक आंदोलन ही जाहीर करमेलो छ पूरे महाराष्ट्र मार बंजारा समाज। महाराज, ओर माई विषय एक थोडीशी एक छ। आपणे आसपास काही समाजेर लोक रछ। अव काही समाजेर जे लोक रछ, ओनून वाटछ की हमारी बंजारा समाज आरक्षण खोसरो छ। काही खोसेर गरज आयेनी। आव छ काही? कारण की अ, ब, क। अ, ब, क। तो पछ वो आयेम छ, तो आपण ब माई जायवाळे छा। ओनूर आरक्षण धक्को। पण राजकीय क्षेत्रेर नेता लोक काही कररे छ? ये फक्त सिर्फ वातेन गुमराह बनातानी समाजेन भडकायेर काम कररे छ। तो महाराज, जर कदी समाज भडको, तो ये आरक्षण पर पाणी फरिये। आणि आपणो आरक्षण देखो, हम बचाय करन की जागा वे जाय। तो महाराज, पण येरे करता समाज जे छ, आज जागो वेगो छ। ई समाज निंदे माई सोयेवाळो छेनी। तो महाराज, जसी बोळी बाई ससरेन जागो कररी छ की काई कछ? ससराजी, संसार पूरो हेवाळो छेनी। सत्संगेम बेट, कीर्तनेम बेट, भजनेम बेट, आछे कोई आछी वात केरे विद्वान तो सांभळ की जेणे करतानी तार जीवेर उद्धार वे जाय। येरे करता देखो, कारण संसार पूरो कोनी। उदाहरण देती जारी, ससराजी 40 गाम जायगो, ससराजी 40 गाम जायगो। ससराजी हसरो, ससराजी हसरो। ससराजी 40 गाम जाव, मार करता हसलो जा। पांडू, ससरो ग्यो, हसलो ले। अब बोडी बाई जना हसलेन घाली, तो आदो गळो उघडो रे। बोडी बाई लगेच के लागी ससरेन, ससराजी, आदो गळो उघडो रे। देखो, कतराई प्रयत्न करो संसारे। हेवाळो छेनी। करतानी केवी छ भिया, जसो खाली हात आये छी, वसो खाली हात जायवाळो छी। पण एकच तारे सोबतेर माई आयवाळो छ, कर्म, धर्म, पाप आणि पुण्य। वा, वा। काही सुंदर असो भजनेर माई, अबे महाराज शब्द दिनो, पाच प्रहरण आणि तीन विषय सुंदर असो नाको की देखो, कारण की आकाश, पृथ्वी, वायू, तेज, पाणी आणि ओर माई जको रजगुण, तमगुण, सत्वगुण असे अष्टधा प्रकृती हुबो मॉडेल ई बनीवी छ। अब ई हुबो मॉडेल बनमेलो छ, तो महाराज ई कसे करता बनमेलो छ? भक्ती करे करता बण मेलोच, भजन करे करता बण मेलोच। छ के कोनी? याडी बापेरी सेवा करे करता बण मेलोच। याडी बापेरी सेवा किदे काई? येर लारे कारण छ। तू देवेन जर कदी न ग्यो, तीर्थेन जर कदी न ग्यो, चारी धामेन जर कदी न ग्यो, पौरान जर कदी न ग्यो, पंढरपूर जर कदी न ग्यो, पण तार घरेमाई जर कदी याडी बाप विये, तो येर जर कदी समजा सांज परभाती सेवा जर करतो वीस, पण कुणसे भावेती? एकदम अतूट। अति सुंदर भावेती आणि शुद्ध भावेती जर कदी सेवा कररो वी, तो तारो चारी धाम हे घडू शकत। याडी रे दी पग अन बापे रे दी पग, तो तार चारी धाम आतच पूर्ण वे सकच। केल्याने होता आधी केले पाहिजे। वाळू रगडे तोही तेल गळे. प्रयत्न करेल लागत मनक्यान। महाराज याडी बाप, याडी बाप, महाराज याडी बाप, याडी बाप, तांडरी गई तमार बांधो कुतरन काढी। 22 वर्षे, 20 वर्षे याडी बापे करतो, 60 वर्षे तांडरी करतो काय? पांडू, देख, माया छू। काई छू? ई माया शिवेन पार्वती बनतानी कोनी छोडी। ए भाई! विषय कथा आहे पांडू ई। शेवटेन काय केयो? सेन माया घेर मेली रे, जायो हात खाली रे, लेला हरीरो नाम, पिढीन पिढी आये काम। रावणेन हुका मेली, नारदेन चुका मेली, ऋषी मुनीन बनाई जाम। अब तरी केरे मुळे एक नाम। अन वो नामेती मनक्या जीवनेर उद्धार वेजाव छ। तो माया छ, ऊ याडी बण मेली छ, ऊज नारी काकी बण मेली छ, ऊज नारी फुफी बण मेली छ, ऊज नारी पत्नी बण मेली छ। बण मेली छ कनी? पण जब नारी तो एक, मनक्या भी ये दीच छ, हा? ये दीच छ। पण ओर माई जसो समजा एक वावडी, हमार सर केतो तो। हा, एक वावडी, पाणी एकच छ, वावडी एकच छ। पण जर कदी जे खेतेर माई जर कदी आपण साटा लगाय तो साटा मिठो। गुण कुणसो रच? मिठो। वा, वा। हा? अन मरचा जर कदी लगाय तो मरचार गुण चरको। चरको। टमाटा जर कदी लगाय तो टमाटार गुण खाटो। खाटो। बरोबर छ कनी? वा, वा। तो ई जे छनी बिया, ई खेळ, वा, वा। ऊ रचमेलो छ। अन आवरेर भी ओरे हातेम छ। करण मनकेर छ। जर कदी समजा आपण चरको बणेर वे तो चरको बणतो बणतो चलेगो। अन भगवान जर कदी वाटे लागो के रे निवळ चरको मत बण, जरा मिठो बण। अन मिठो जर कदी बणो, अन ओर गुण जर तारे माई आवगो, तो तू मार तोड़ी आवगो, अन चरको चरको चलेगो, तो तू चरको चरको, अन खाटोर खाटो। एक गुण कच। येन कुणसे गुण कच? आछो बणो, आछो बणावो, ईज केनो हमार, काकी दुनिया आंग बळगी आपण रे गेला। पांडू, काही भाग छ, उत्तर महाराष्ट्र, धुळ्या भाग। आणि ये नजरेती देखेर माई आई हुई कहाणी। ये मारी याडी ने बेटी छनी। तो ओनूर माई काही वृद्ध वय डोकरी। तो आपणे गोरमाटी का? 10 मिनिट, 10 मिनिट। 10 मिनिट। तो ओरे माई विषय असो वेगो। तो काही जे डोकरी नेन, तो ओनूर सवय देखो महाराज। कारण की जुने लोक कसे वेते की थोडीशी कधीतरी गलत मार्गेन जामेले। जामेले। गलत मार्गेन, अब आपण सुधारगे। हा। हम सुशिक्षित वेगे। वेगे। हा? करतानी आपणेन बाकी से वात कळे लागे। कळे लागे। हो, काळेर माई थोडा अडाणी रहे। हा। तो कोप कोप दारू पीते ते। बाई हे टेळो का जाटे। तो कोप कोप दारू पीते ते, घरेर बाईन सुद्धा ललित से काही हाळोच। वा। ऊ सवय केन लागी? बाईन लागी। बाईन लागेर बाद तो बाईन टेळे माई सुद्धा काही करे लागी? काय? टेळे जेर घर जायचे नी, ओन जातानी क, बाई तमनेन दारू लानू लागी, तर रात निकळेवाळी छ न तो हम काही टेळो बोलेवाळ कोनी। तो महाराज, तो ओनूर ऊ सवय लागी। अब ऊ सवय लागेरे बाद, पछी येरे माई समाजेन आणि हे जे कळी काय? बरोबर छ का नी? कारण केवी छ। महाराज असो सुंदर भजन, तीन कर्मेरी बात केतानी चले गो। कर्म कथा कपाळेर माई एक, कर्म कथा हातेर माई एक, कर्म कथा सुती माई एक। पांडू, तो देखो, ए मनक्यार कर्म चुका नाकच। तो ई कर्म चुकगो आणि जेरे नंतर ओनुरच घरेर माई ओनुरे बोलून ती बाल बच्चा जन्मेना आता जो तांडो जान देखो, सुंदर आणि सुशिक्षित बनतानी चले। वा, वा, वा। येर लारे कारण काई छ? आछो बणो, आछो बणावो, ईच केणो हमार, का की दुनिया आंग बढगी न आपण रेगे लार। तो देखो, येरे करता केवी छ। आछो बणो, आछो बणावो, ईच केणो हमार, का दुनिया आंग बढगी आपण रेगे लार। आछो बणो, आछो बणावो, ईच केणो हमार, का दुनिया आंग बढगी आपण रेगे लार। हे अशोक मांगू कुळ ओरो केरो सदा थोडा। अन वो परिवारेरो जाम भजने मा जोडा। अरे 20 रुपया दिनो लागी भजनेरी आवडा। अन नामा देखो प्रेमेती भजने मा ओरो काडा। रे अशोक बणो, अशोक बणावो, ईच केणो हमार। अरे परशुराम मांगू राठोड नामेती मगाबू। अरे परिवार भाती मरेणू देखो बताऊ। आणि 101 रुपयारी दिनो तारे उदाओ। हे आछो बणो, आछो बणावो, ईच केणो हमार। हे तुकाराम रोडवर कुळाचा पवार। अन रेणुका साप खेडा तांडो वतारो रे। आणि 101 रुपया दिनो भजने मांगारे। देखो, 500 किलोमीटरेती बाबाई महाराज आमेलो छ। बरोबर छ कनी? मन जरी वेळ तम कमी दिने तो चाली, पण महाराजेन 5 मिनिट जास्त दो, लारे कारण छ। कारण दुरेरो प्राणी आपणे गाम आमेलो छ। आणि ओर पेले शब्द आणि अच्छे गुण हमनेन कळन लागे न तो महाराज ओवळी खूप काही आवच, पण वो महाराज काई करच, माई माई मनक्यान ठोसा मारेर काम करच। आ भाई महाराज ओर माई दकारो कोनी। का दकारो कोनी? कारण की सांप्रदायिक पंथेर व्यक्ती छो। वा वा, हनु काई छेनी, पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया वैसा। बरोबर छ? हा, वो तो वातरच छ। परंतु आज छ काई? आज आपणे पंथेर वेगो। तो महाराज, तो असे प्रकारेती गाडी सुरळीत निकळ जायवाळी रच। वा रे वा। हा? तो ये ठिकाण मारो टायमिंग वेगो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवा।